तू ये कौन करुଛୁ? एई दिन सौरझ जीवन में फगुण आसे मन तले साहित्य आकुआ कथा से ता मरद को कहे। आज जाए संबर तेते मन देला संबरी आज तेते बरण कला बरणी सैले पाड़ू पुओ झील धांगड़ा धांगड़ी हो जाती। धांगड़ा धांगड़ी बसारू धांगड़ी की उठे निए दुहे भावदिया हुआ सिंदूर फाटिबा आगरू दुहे घर को फेरती। हेले से राती दी जनक पई सारा जीवन कहानी लिखे। आम पाई बरण कौन? मु तो तते पाइला दिन कहानी लिखि चलची। सूर्य आलुरु अंधार जाए तू तो मो कहानी भीतर घुरी बुलुचु। जुआड़े चाहूची केवल तते ही देखुची। मु जानिछि बाबू सेथिपई तो संबरी केबे धांगड़ार सपन देखिनी देखिछि केवल ता बाबू को। मो पई तू आसीबा लोड़ा नहीं तो पई मु आसीबी निज हाथ रे तते धांगड़ा सजाई देबी फूल सजारे राति बीते तो तिलक नाइबी। मु जाउछि बाबू बुआ मो बाट को अनै थिबो। तते छाड़ीबा को जमा इच्छा होनी। तू परा कहूचु मु तो चारि पाखरे घुरी बुलुची। आउ कौन चाहूचु बाबू? मु राति रे आसीबी मो न आसीबा जाए कबाट खोला रखिबो। मु जाउछि। कौन है? तोरी पाई मोर मान मत सब चली गला। नहले से संबरी कौन मो हाथ एमती खसी चली जाता। मु संबरी की चाह नी। तू सब मो कान पकेलु संबरी तो कनिया देखिलु से कौन कला मते चित्ते काटी दे से बाट चली गला। तू मते कहीं संबरी स्वप्न देखिलु? बामन हेई आकाश को जमारू हाथ बढ़ाना आज भी समय अच्छी से बाटरू फेरिया नहेले सबू चली जीव काल माल होई तो बेकरे झुलिब। मु संबर की छाड़ीबिनी जहा भी संबरी मो कनिया से मोर हब। देखिबी मोर किए कौन करिवो। अरे ता लेखा किए देखी? तू देखीचु? अरे से देखी? केही देखी ना खाली अंधार रे बाड़ी बुलेई चलीच। अरे किछि मिलिबनी। उठ बाबू आज पर पहली राती तू न उठिले तो कहानी अधा रही जीव। उठ बाबू तू परा कहथिलु छाड़ीबा को इच्छा नहीं। देख तो संबर किमिति तो मन बुझेया को धाई आईची। तोरो मोर कहानी काहाकू जणा ना तोते जणा ना मोते जणा ना तोते जणा ना मोते जणा।
हुए ना ना तोते जड़ा ना मोते जड़ा ना तोते जड़ा ना मोते जड़ा सुके मार मन भरी मार रहीगलु कहीं एथर जहा इच्छा ता कर हेले हेले से अबाटरू फेरिया बाट कि अबाट तू जानिनु मु जानी जानी आज जाए कथारे कही हेले से काम करिनी किंतु आजिठू से ता काम करिवो आज जाए ता शेष फास अकमी हेनी सी ता जगह बस आ से फास जदि जानीर आशा पूरण न कला ताहले संबरी पई जानी काल हब आ सौरा खंड रे बाबू रहिब नले ये जानी रहिब तू देखिबू सेते बेले सेटा बाट कि अबाट आ ए जन्म रे जानी तोर ही पारिबनी जानी केवल संबरी रो तू हेले मोर न हेले भी मोर आज जाए जहा पई तो बाट को चातक पक्षी भली चाह बसली से टिक को मो मथार तिलक करी नाई सारी एथर तोर जुआड़े इच्छा सियाड़े जा हेले हेले तू संबरी को भूली जा मोर शेष कथा सुन जानी संबरी की सही दिन भूली जीव जो दिन जानी चित्ता जलिबो ठीक अच्छी ताहले मोर भी शेष कथा सुन जदि तू संबरी रास्ता ठिया हबु ताहले ए सुकी तो बाटरे कंटा ही ठिया हबो मुन्ना सुन्नी कौन हला सुन्नी अरे कौन हला राती अधरे फोटोटा को धरी कांदुच कौन हेची तम कोई किछि लाभ नहीं तमे मो पुओ को जम्मा भल पाओनी हे भगवान मु मुन्ना को भल पाउनी नहीं हाँ कौन जे तुमको कहबी अरे मते तो लगुच मुन्ना आसवा परठू तुम व्यवहार मो प्रति बदली जाइए मुह को जा आसूच कही दौच आग पछ विचार भी करूना मु सबू सहूची प्रतिवाद भी करूनी हेले कही दौच आउ नुह सबू कथार गोटे सीमा थाए सहीबार कहिबार सीमा भितर तुम जेमती रुह को सीमा कथा तमे कहउछ सब सीमा तमे पार करिछ तमे भले कि जानिछ मो मां हले मो जीवन प्रति विपद अछि स्वामी पुणे देखि मो आगे लक्ष्मण गार टाणी देलो हेले मुन्ना आसिया परे कथा छळे सब बेले कहला गोटे पुओ नुह शेषरे सब सीमा पार करी तम इच्छाटा को तमे साकार कर देलो एबे को सीमा कथा तमे कहउछ ए मनीषटा को केमिति बुझेबी मु तो बुझी परनी देखो सुनी मते विश्वास कर मु जानी सुनी योजना करी केबे किछि करिनी तमे मते विश्वास करनो काहे की आज पर्यंत मु तुमको विश्वास करूथिली हेले मो भीतर बढ़ुवा पिलाटा कथा भाबिले मते लागे तमे मो स्नेह ममता को भाग बसे देलो बोली मु सब बेले चाहितली मुना मोर सब किछि मु केबे चाहि नथली मो ममता मझिर पाचिर उठु बोली सुनी तमे कौन भाभी मते ए सब कहूछ मु तो जाने नहीं किंतु तमे जो चटाण ऊपर चढ़ाई मते कहूछ से चटाण खाली अविश्वासर चटाण सेठी जेते स्नेह ममता लेपिले भी विश्वासर स्थान नाही ए विश्वास तम मो भितर उभि जीवा आगु मु तुमको निश्चय गोटा कथा कहबी
ତମେ ହୁଏତ ଭାବୁଥିବ ମୁନା ତମ ଭଉଣୀର କଳଙ୍କିତ ସନ୍ତକ, ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ ମୁନାକୁ ଭଲ ପାଉନି। ନାଇଁ ଶୁଣେ, ନାଇଁ, ବରଂ ତମର ମନେ ରଖିବା ଉଚିତ ଯେ ଆଜି ଯଦି ତମ ଭଉଣୀର ସନ୍ତକ ତମ କୋଳରେ ହସୁଛି, ସେଇଟା କେବଳ ମୋରି ଇଚ୍ଛାରେ, କେବଳ ମୋରି ପାଇଁ। ହଁ ହଁ ଶୁଣେ, ସେଦିନ ମେଡିକାଲରୁ ଘରକୁ ଫେରି ଏସବୁ କଣ ରଘୁ କାକା? ମୁଁ କେମିତି କହିବି? ଗୌଡ଼ଘରୁ କ୍ଷୀର ନେଇ ଆସି ଦେଖେ ତ ମୁନିମା ତଳେ ପଡ଼ି ଛଟପଟ ହେଉଛନ୍ତି। ମୁଁ କ'ଣ କରିବି, କିଛି ବୁଦ୍ଧିବାଟ ଦେଖାଗଲାନି। ସେ ଯା ହଉ ଠିକ୍ ସମୟରେ ତମେ ଆସି ପହଞ୍ଚିଗଲ। ସେ ବିଷ କାହିଁ ଖାଇଲା? ସେଇ କଥା ତ ମୁଁ ବି ଭାବୁଛି। ନାଇଁ ରଘୁ କାକା, ବାପା ଯିବା ପରଠୁ ଏ ଘରକୁ ଗୋଟାଏ ପରେ ଗୋଟାଏ ବିପଦ ମାଡ଼ି ଆସୁଛି। ସୁନି ହସ୍ପିଟାଲରେ ପଡ଼ିଛି, 6 ମାସ ହେଇଗଲା, ଆଉ ଆଜି ମୁନିର ଏ ଅବସ୍ଥା। ରଘୁ କାକା, ମୁଁ ଦୁଃଖ ସହିପାରେ ଠିକ୍ ଯେ, ହେଲେ ମତେ ତ ଲାଗୁନି ଏ ଘଟଣା ପରେ ମୋର ଆଉ ଧୈର୍ଯ୍ୟ ରହିବ। ମୁଁ ତ ଭାବିପାରୁନି ମୋର କ'ଣ ହବ। ନାଇଁ, ଏମିତି କାହିଁ ଭାବୁଛନ୍ତି ଯେ? କ'ଣ ହେଇଯାଇଛି? ଏତେ ବଡ଼ ବିପଦ ଆସି ଆମର ଯେତେବେଳେ କିଛି କରିପାରିଲାନି, ଆଉ ଗୋଟେ କ'ଣ ହବ? ଭଗବାନ ଯେତିକି ଦୁଃଖ ଦେବା କଥା ଦେଇ ସାରିଛନ୍ତି। ଆଉ ନୁହଁ, ଆଉ ନା, ନୁହଁ। ନାଇଁ ନାଇଁ ରଘୁ କାକା, ତମେ ଜାଣିନ ଆହୁରି ଅଛି, ଆହୁରି ବାକି ଅଛି। ସେ ଦୁଃଖ କଥା ମୁଁ ତମକୁ କହିନି ରଘୁ କାକା, ତମେ ସହିପାରିବନି, ତମ ପାଦ ତଳର ମାଟି ଖସିଯିବ। ବାବୁ, ଏ ବୁଢ଼ାଟାକୁ କାହିଁକି କଷ୍ଟ ଦେଉଛନ୍ତି କହିଲେ? ବଡ଼ ବାବୁ ଚାଲିଗଲା ପରେ ବହୁତ କଷ୍ଟରେ ମନକୁ ବୁଝେଇ ବୋହୁ ମା ଭଲ ହେଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ ଅପେକ୍ଷା କରିଛି। ମୋ କଟା ଘାରେ ଚୂନ ଦେଉଛନ୍ତି କାହିଁକି? ଜାଣେ ରଘୁ କାକା, ବାପା ଗଲା ପରେ ତମେ ଏ ଘରର ମୁରବୀ। ବାପା ଶେଷ ମୁହୂର୍ତ୍ତରେ କଥା ପଦେ ମୋତେ କହିଥିଲେ, ମୋର ଯଦି କେବେ କିଛି ହେଇଯାଏ ତାହେଲେ ତୁ ରଘୁ କାକାକୁ ବାପାର ଆସନ ଦେବୁ। କାକା, ମୁଁ ଜାଣିବାରେ ମୁଁ ତ ଏଥିରେ କେବେ ବି ହେଳା କରିନି, ଆଉ ତମକୁ ଗୋଟେ ନିରାଟ ସତ କଥା କେମିତି ଲୁଚେଇବି? ବାବୁ, କ'ଣ ହେଇଛି ତମର? ଯାହା ତମେ କେବେ ବି ଚିନ୍ତା କରିନଥିବ ସେଇଆ ହେଇଛି। ତମ ସୁମି ଆଉ କେବେ ବି ମା ହେଇପାରିବନି। ନାଇଁ ନାଇଁ ବାବୁ, ନାଇଁ, ତମେ ତମେ ମିଛ କହୁଛ। ସୁଅ ମୁହଁରେ କୁଟାକ୍ଷକୁ ଆଶ୍ରା କରିଥିବା ଲୋକ କେବେ କ'ଣ ମିଛ କହିବ? ଜଗବନ୍ଧୁ କ'ଣ ପଥର ହେଇଗଲେ? ଏତେ ଦୁଃଖ ଦେଖିଲା ପରେ ତାଙ୍କ ମନ ବୁଝିଲାନି ଯେ ସେ ସେ ଏ ବଂଶର ବିନାଶ ଲେଖିଥିଲେ। ନାଇଁ ରଘୁ କାକା, କାକା ତମେ କାନ୍ଦନି, ଆମେ କ'ଣ କରିପାରିବା? ଜଗବନ୍ଧୁର ଦୁନିଆ ପାଲିରେ ଆମେ ସମସ୍ତେ ତ ଗୋଟେ ଗୋଟେ ଗୋଟି, ଆଉ ଗୋଟି କ'ଣ ନିଜ ଇଚ୍ଛାରେ କେବେ ଗଡ଼େ? ନାଇଁ ରଘୁ କାକା, ତାକୁ ସିଏ ଯେମିତି ଗଢ଼ାନ୍ତି ସେ ସେମିତି ଗଢ଼େ। ଡକ୍ଟର, ସେ ଯାହା ହଉ ଭଗବାନ ତାଙ୍କୁ ବଞ୍ଚେଇ ଦେଲେ, ସେ ବର୍ତ୍ତମାନ ବିପଦ ମୁକ୍ତ, ଆପଣମାନେ ଦେଖା କରିପାରନ୍ତି। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଡକ୍ଟର, ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଭେରି ମଚ୍। ଓହ, ଯାହା ହଉ ଭଗବାନ ବଞ୍ଚେଇ ଦେଲେ। ଆଚ୍ଛା ହଁ, ଯାହା ହେବାର ତ ହେଇଛି, ତ ମୁଁ ମୁନିମା ପାଖକୁ ଯାଅ। ନାଇଁ ରଘୁ କାକା, ମୁଁ ସେଠି ଗଲେ ସେ ଡରିବ, ମୁଁ କହିଲେ କିଛି କହିବନି, ତମେ ଯାଅ। ଠିକ୍ ଅଛି, ମୁଁ ଯାଉଛି। ତମେ ମାଙ୍କର ଜିନିଷ ସବୁ ଠିକ୍ ଠାକ୍ କରି ନେବ। ହଁ ହଁ ମୁଁ ହଁ। ଯାଉଛି, ହେଁ? ମୁନିମା, କାହିଁକି ଏମିତି ଗୋଟେ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଲୁ?
मो बाबू दुखरे डहल विकल ହେଲା बेले तू पुणी दुख लैदेलु कौन ହେଇଛି तोर କାହିଁକି ଏମିତି କଲୁ? मते मते किसी पचारनी काका काका मते काहे की बंचीला मते मरी जीवा को दियो मते मरी जीवा को दियो मु मरी गले मो कलंक भी मो संगे लिपि जीवा। ही माँ काहींकि सेମିତି କହୁଛୁ କହିଲୁ? ए असुविधा भितर जदि किए तते किछि गोटे कही देछि ता ପାଇଁ ମୁଁ ତତେ ଭୁଲ ମାଗୁଛି। तू से सब मनरू पोछि दे, मनरू भूली जा, मनକୁ ବୁଝେଇ ଦେ। ଯାହା ତ ହେଇଛି ହେଇଯାଇଛି, ତାକୁ ଧରି ଆଉ ଲାଭ କ'ଣ? ତୁ ମନକୁ ବୁଝେଇ ଦେଲେ ସବୁ ଠିକ୍ ହେଇଯିବ, ସବୁ ଠିକ୍ ହେଇଯିବ। କିଛି ଠିକ ହବନି କାକା, କିଛି ଠିକ ହବନି। ମୋ ଦେହରେ ଯୋଉ କଳଙ୍କ ଲାଗି ସାରିଛି ସେ କାହାରିକୁ ଶାନ୍ତିରେ ରଖେଇ ଦବନି। କାକା କାକା ମୁଁ ତ ନିଜେ ନିଜକୁ ବୁଝେଇ ପାରୁନି ଆଉ କଣଟା ଠିକ ହବ? କାହିଁକି କଳଙ୍କ କଳଙ୍କ ହେଉଛି କହିଲୁ ଭଲା? କିଏ ପଦେ କ'ଣ ଗୋଟେ କହିଦେଲା ବୋଲି ତୋ ଦେହରେ କଳଙ୍କ ଲାଗିଗଲା? ସବୁ କଥା ମୁଁ ବୁଝିବି। କ'ଣ ହେଇଛି କହିଲୁ? ମତେ ପଚାରନି କାକା, ମୁଁ କହିଲେ ତମେ ସହିପାରିବନି। ନା ମା ତୁ ସେମିତି କହନି। ଏତେ ବଡ଼ ଦୁଃଖକୁ ଯିଏ ଆଖି ଆଖିରେ ଦେଖି ସହିପାରିଲା ତା ଆଗରେ ତୋର ହେଇକି ଦୁଃଖ। ଦୁଃଖ କହିଦେଲେ ମନଟା ହାଲକା ହେଇଯାଏ। ତୋ ଦୁଃଖ ମତେ କହିଦେ ମା, ତୋ ମନ ହାଲକା ହେଇଯିବ। କହ, କହିଦେ ମା, କହ। ନାଇଁ କାକା, ଆଜି ଯାଏ ତମ ଘରେ ଯେତେ ଦୁଃଖ ଘଟିଛି ମୋ ଦୁଃଖ ସବୁଠୁ ବଳିଯିବ। ମୋ କଥା ଶୁଣିଲେ ତମେ ସ୍ଥାଣୁ ହେଇଯିବ କାକା। ମତେ କହିବାକୁ ବାଧ୍ୟ କରନି। ମୁଁ ମୁହଁ ଖୋଲିଲେ କେହି ଶାନ୍ତିରେ ରହିପାରିବେନି। ମୋ ନାନୀ, ମୋ ଭାଇନା ଯିଏ ଥାଉ ଥାଉ ମରିଯିବେ। କାକା କାକା ସେମାନଙ୍କର ସେ ଅବସ୍ଥା ଆସିବା ଆଗରୁ ମତେ ମାରିଦିଅ, ମୁଁ ମରିଯାଏ। କ'ଣ କହୁଛୁ ମା? କାକା କାକା ମୁଁ ମା ହବାକୁ ଯାଉଛି କାକା। ନା ନାଇଁ, ତୁ ତୁ ଏ କଥା କହିବା ଆଗରୁ ତୁ ମରିପାରିଲୁନି। ମୋ ବାପା ମାଆକୁ ମୁଁ କି ଉତ୍ତର ଦେବି? ଯାହାର ଆଖିରେ ଲୁହର ଶ୍ରାବଣ ବର୍ଷା ବାନ୍ଧିଛି ସେ କଥା ଶୁଣିଲେ ସେ ଶ୍ରାବଣର ବାରିଧାରା ସାଗର ହେଇ ବହିଯିବ, ତଳକୂଳ କିଛି ରହିବନି। ମୋ ବାବୁ ଆସିଯିବେ, ତତେ ମରିବାକୁ ପଡ଼ିବ। ମୋ ବାବୁଙ୍କର ଏ ଅବସ୍ଥା ଦେଖି ଆଗରୁ ମୁଁ ତତେ ତଣ୍ଟି ଚିପି ମାରିବି। ମୋ ବାବୁଙ୍କ ପାଇଁ ଏ ହାତ ଦିଟା ଯଦି ମଣିଷ ମରା ପାପରେ ମାଗିବେ ତଥାପି ତିଳେ ହେଲେ ମୁଁ ଦୁଃଖ କରିବିନି। ତୁ ମରିବୁ, ତୁ ମରିବୁ। କାହାକୁ ମାରିବା କଥା କହୁଛୁ? ସେ ମରିଗଲେ ତୋ ବାବୁର ଶେଷ ଆଶା ମରିଯିବ। ଥରେ ଭାବ, ମୁନି ପାଇଁ ଯେ କଳଙ୍କ ତୋ ବଂଶର ଶେଷ ଶିଖା। ତୁ ଚାହିଁଲେ ସେ ଶିଖା ତୋ ଘରେ ଜଳିବ। ତୋ ବୋହୂ କିଛି ଦିନ ପାଇଁ ହୁଏତ ତାକୁ କଳଙ୍କ ଭାବି ଗ୍ରହଣ କରିନପାରେ, ହେଲେ ସେ ଯେତେବେଳେ କୁଆଁ କୁଆଁ ପାଟିରେ ମା ଡାକିବ ସେତେବେଳେ ସେ ସବୁ କିଛି ଭୁଲିଯିବ, ତାକୁ କୋଳେଇ ନେବ। ତୁ ଏ ସୁଯୋଗ ହାତ ଛଡ଼ା କରନି। ମୁନିକୁ ବୁଝେଇ ଦେ, ସେ ରାଜି ହେଇଗଲେ ସବୁ ଠିକ୍ ହେଇଯିବ। ମୁନି, ଏ ଦୁନିଆଟା ବଡ଼ ବିଚିତ୍ରରେ ମା। କେତେବେଳେ କାହାକୁ କଳଙ୍କର ଆଖ୍ୟା ଦିଏ ତ, ଆଉ କେତେବେଳେ ସେଇ କଳଙ୍କକୁ ସନ୍ତକ କରି କାହା କୋଳ ସଜେଇ ଦିଏ, ମୁହଁରେ ହସ ଫୁଟାଏ। ତୋ ପାଇଁ ଯିଏ ଆଜି କଳଙ୍କ, ସିଏ ମୋ ପାଇଁ ଆଶା।
से आशा को मुझे मरवा को देविनी ताकू मु बंचे रखी सी आसब हसब सी आसिले मो बाबू हसबे मो माँ हसब मो घर हसब ए माँ ए बुढ़ा तते कानी पते हाथ जोड़ी मागुची सी आसवा जाए तू तू तो जीवन को मो कांदी रे गंटी पकई दे मु बाबू को सब कथा बुझे कहबी तू खाली टिके जाई देखा कर चली आसबू मु जाऊची माँ मु जाऊची तार ठीक वर्षे पर मु घनर टेलीग्राम पाइली सेते बेलू मुन्ना दुनिया को आसी सारिथिला तमे हॉस्पिटल रु फेरी सारिथिल तुमको मिछ कही रघु काका सांगरे नहीं मु मुन्नी पाखरे पहुँचली आ मुन्नी जीवन मरणर दिछकी छिड़ाई निसहाय भाव मते ही अपेक्षा करथिला अरे मुनी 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 कौन है मुनी काका पुओ को नियो काका अरे कौन है चल चल भीतर को चल मुनी नहीं भाई ना मोर डाकर आसे मुनी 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 तू सेमिति कहनी मुनी भगवान बहुत नेहुराए खाली तमरी पे अपेक्षा करी तुमको देखिया को भारी इच्छा थिला भाईना तमे आसीगल काका केमिति अछंती काका पर पुओ को धरचंती आसीचंती हाँ हाँ रे माँ मु आसी तू घर को चल माँ घर को चल घर बाउडा पखी पाई आ बेଳ काई काका बेଳ सरी आसला बेଳ को भगवान मो डाक शुणिले तमे आसिल भाई ना आसीचंती खाली खाली अपा बाकी रही गला मुनी ठीक अच्छी भाई ना ठीक अच्छी मु न देखिले नाई मो पुओ ताकू देखिबो मो पुओ आखिरे मु ताकू देखिबी मो अपा केमिति अछि काका भल अच्छी भाईना मो मो जीवा बेला हेगला भाईना तमरी कोଳରେ ଶୋଇ ଶୋଇ ମୁଁ ଚାଲିଯିବି नहीं मुनी नहीं काका काका मते मते विदाय दिया नहीं रे माँ तो कका तोर से बेस न देखला पर्यंत तू कुआड़े जीवु तो कका ता बाबू हाथ रे तते आज बेस सजाई देव तू तू गोटे नारीर भूषण पाइबू मुनी तो कका कथा देइथिला परा मुनी आज से बेल आसी नियो बाबू आउ डेरी करतुली मुनी मुनी ओ मुनी ओ मुनी
कह माँ आउ कौन चाहूचु मुनि मुनि गोटे भूल को मो भितर जगह दे मु तुम प्रति बहुत अन्याय करिछि भगवान मते केबे भी क्षमा करिबे ने बहुत कष्ट देछि तुमको मते क्षमा कर दिया क्षमा कर दिया नहीं सुने नहीं प्लीज कांदने सुने तमे कांदिले मु निजे को क्षमा करि परिबे नहीं सुने मु तम पाई कांदुनी मु मु निज पाई कांदु जो दिन रघु काका ए मनाटा को तुम कोल को टेकी देथिले से दिन तुम खुशी देखी मु तो डरी जाइथिली भाविली मो सत कहवाटा जदि किसी अघटन घटेब ताहले से मुनिर आशा तो आशारे रही आहरी भाभी तम कोल मुन्ना को देखी मुनि केते खुशी हम हेले मरण जहाँ को बाट कर नहीं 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 तुम कांदनी कांदनी सुनी मुझे आज जाए बंची थाए तुम हस टिकक बंची हाँ सुनी हाँ सब सहीपर हेले तुम आखि लुह सहीपर गोटाए कथा ए घर को जी भी आसू जिते बेले भी आसू मुन्ना सब बेले मुन्ना ही रहिबो हाँ सुने मुन्ना ही रहिबो